कैले रहे लोग, बहुत डिस्टर्बेंस भई रहे, लेकिन साउंड सिस्टम राउर बहुत बढ़िया बा। और कहे के बा हथवा में लिहली मैया सीख के बसरवा, ओह सीख के बसरवा, मैया सीख के पढ़निया, मैया सीख के पढ़निया, मैया सीख के दुहो ए मैया हो पवन घरवा बहे देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो ए मैया हो पवन फुलवा फूले देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो। कवन फुलवा फूले लाडुआरवा कवना पिछुआरवा कवना पिछुआरवा ए मैया हो कवन फुलवा फूले देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो ए मैया हो कवन फुलवा फूले देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो ए मैया हो कवन फुलवा फूले देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो ए मैया हो कवन फुलवा फूले देवल घरवा नगरिया सगल जय जयकार हो। लेकिन बाकी के भी बहुत सारे कलाकार हैं, हम बस एक माता रानी का छोटा सा भजन गुनगुनाए हैं। लेकिन जौना चीज से रउआ सब हमरा के प्यार सम्मान देले बनी जब वो रउआ सबके सामने सुनाई। और कोशिश करब कि हम चैता भी सुनावे के, चैता चाहे चैती। और आई पहले कहे के बा आज एनिवर्सरी में आई बनी जा और आशीर्वाद के तौर पर दुल्हा दुल्हन के आशीर्वाद दिहल जाए। आज के दुल्हा दुल्हन चाचा और चाची बानी जा कहे के बा कि मंगल में दिन आजू है पाहुने चलिया धन धन जागल भाग है
बीच में सौरभ जी भी आ गए हैं और इनका लाइव देखने के लिए हम कब से वेट कर रहे थे, लेकिन कोई बात ना। एक बात और कहे के बाद मंगल मंगल घट सब द्वार सजावल, मंगल घट सब द्वार सजावल, कंचन दिया बारी हम लियावल, कंचन दिया बारी हम लियावल, मंगल घट सब द्वार सजावल, सब द्वार सजावल, कंचन दिया बारी हम लियावल, गाथल हार गुलाब है इनका पहिरायो, गाथल हार गुलाब है इनका पहिरायो, मंगल में दिन आज है बहुन चली आयो, मंगल में दिन आज है बहुन चली आयो, धन धन जागल भाग है मन कमल खिलायो, धन धन जागल भाग है मन कमल खिलायो, मंगल में दिन आज है बहुन चली आयो, मंगल में दिन आज है बहुन चली आयो। और देखिए हमनी के यहाँ शादी होला, सौरभ जी के हाल में बियाह भइला, तो बिहार में जब बियाह होला तो लड़का के तिलक चढ़ेला, तो जे इजा के लोग सुनेला ही होई, घर के माई बहन लोग आवेला, का गावेला बस 2 लाइन गुनगुनाई बा, कहे के बा ऋषु किशु गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारे, गजमोती चौका पुरायो सुनो हो रघु नंदन हरे। और देखिए जब लड़की के बारात लगेला तो हम
बैठल बनी गावे लालो कि अपन खुरिया बाहर है जाना पापा आया अवतार दुल्हा दा आज पारंपरिक गीत के इतना डिमांड हो गई बा कि लोग आउट ऑफ कंट्री भी बोलावत अपना बेटी या बेटा के बियाह शादी में गावे करते। कहता हेमा जी इंस्ट्रूमेंट लेके मत आई, खाली रहुआ जी हम माइक के जोगाड़ी जो कर दो। लेकिन 3 घंटा गावे खातिर म्यूजिशियन के सपोर्ट हो गल बहुत जरूरी बा। और तब कहेगे बा जब शंकर जी के बियाह होत रहे तो कहे शंकर जी जब मारो में गई नहीं कि चलले महादेव अरे गौरा बियाहन आ कोइले ले अनुपसी गारे सखी। लड़की के घर के तरफ से लोग देखेला तो कहेला, लेकिन चाचा जी आरा में एगो और रस्म होला, जब लड़का हो जाला चाहे लड़की होला तो लोग भाड़ा उतारेला। अब भाड़ा जब उतरेला केहू आरा जाला, कोई बखोरापुर जाला, केहू पटना जाला, मतलब जेकर जहाँ तक एथी हिम्मत रहेला। हेलो हेलो तो देखिए एगो बहुत बढ़िया मम्मी हमार गीत गावत रही, और जब लाबर रोके जाला लोग जने हो खेला तब चाहे बार उतरेला तब तो चाची पर भाभी पर गाना गावला, मामा पर। साउंड वाले भैया थोड़ा सा बचा के, और ना तो लास्ट में मंगल गीत के संगे संगे तोहरों के करिया के जाए तो कहे के बा ए भौजी